वज़ीर आज़म इमरान खान बेतमादी रिथ वापस वठण जी सूरत में असेंबलियूं टोड़ण जी आच करे छॾी। मुखालिफ़ दौर मुंहिंजे ख़िलाफ़ बेतमादी रिथ वापस वठे त असेंबलियूं टोड़े छॾींदुसि। मुखालिफ़ दौर मुतफ़िक़ न थी त हर क़िस्म जे हालतुनि खे मुंहुं ॾियण लाइ तयारु आहियां। वज़ीर आज़म इमरान खान जी आच असांजा नंबर पूरा आहिनि। स्पीकर खां जल्द वोटिंग जो मुतालबो कयो वञे। बेतमादी रिथ ते जेतिरो जल्द कार्रवाई थींदी असांजो फ़ाइदो थींदो। वज़ीर आज़म इमरान खान ते भरोसो नथो करे सघिजे। मुखालिफ़ दौर जे अॻवान शहबाज शरीफ़ जी सदारत हेठ गॾियल मुखालिफ़ दौर जो इजलास। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, अख्तर मेंगल ऐं ॿियनि जी शिरकत। वज़ीर आज़म ख़िलाफ़ बेतमादी रिथ कामयाब बणाइण जी हिकमत अमली ते गौर। वज़ीर आज़म इमरान खान खे एनआरओ न ॾींदासीं, असां हुकूमत हटाइण लाइ तयारु आहियूं। वज़ीर आज़म इमरान खान पंहिंजे वज़ीर ज़रिए धमकी वारो ख़त लिखारायो आहे। जमहूरियत ते कंहिं बि क़िस्म जी सौदेबाज़ी न कई वेंदी। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी। वज़ीर आज़म इमरान खान जी सदारत हेठ क़ौमी सलामती कमेटी जो इजलास थी रहियो आहे। आर्मी चीफ जनरल क़मर जावेद बाजवा समेत टिनी हथियारबंद फ़ौजनि जे सरबराहनि जी शिरकत। वज़ीर आज़म इमरान खान खे मिलियल धमकी वारे ख़त खां पोइ जी सूरत हाल जो जाइज़ो। अमरीका वज़ीर आज़म इमरान खान ख़िलाफ़ बेतमादी रिथ में मुलविस हुअण जे तासुर खे रद्द करे छॾियो। अमरीकी परॾेही खाते जे तर्जुमान जो चवणु आहे त वज़ीर आज़म इमरान खान ख़िलाफ़ बेतमादी रिथ में अमरीका जे मुलविस हुअण जो तासुर दुरुस्त नाहे। पाकिस्तान में सूरत हाल खे मॉनिटर कयो पियो वञे। वज़ीर आज़म इमरान खान अॼु राति क़ौम खे ख़िताब करे रहियो आहे। सुसमा वारे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी जो चवणु आहे त वज़ीर आज़म इमरान खान राति क़ौम खे ख़िताब करे अहम मामलनि ते एतमाद में वठंदो। फैसल जावेद जो चवणु आहे त धमकी वारे ख़त में बेतमादी रिथ जो ज़िक्र आहे। परॾेही ताक़तूं मुलविस आहिनि। मुखालिफ़ दौर कंहिं बि सूरत में पंहिंजा नंबर पूरा न करे सघंदी। इमरान खान पंहिंजी क़ौम लाइ ॼमी बीठल आहे। शेख रशीद चयो आहे त वज़ीर आज़म इमरान खान क़ौम खे ब्लैक मेलनि बाबति आगाह कंदो। का बि शइ फाइनल नाहे। ईंदड़ 48 कलाक निहायत अहम आहिनि। क़ौमी असेंबली जे इजलास में वज़ीर आज़म इमरान खान ख़िलाफ़ बेतमादी रिथ ते बहस जी शुरूआत कई पई वञे। मुखालिफ़ दौर अॻवान शहबाज शरीफ़ बहस जी शुरूआत कंदो। 3 ॾींहनि जी बहस खां पोइ कंहिं बि वक़्तु बेतमादी रिथ ते वोटिंग कराई वेंदी। कराची जे एडमिनिस्ट्रेटर मुर्तज़ा वहाब चयो आहे त वज़ीर आज़म इमरान खान वटि इस्तीफ़ा ॾियण खां सवाइ को बि ऑप्शन नाहे। तहरीक इंसाफ़ हुकूमत अक्सरियत विञाए चुकी आहे। क़ौमी असेंबली जे स्पीकर इजलास घुराइण में देर कई। इमरान खान कुर्सी जो बुखियो आहे। अवाम जी का बि गिणती नाहे। हुकूमत अवाम सां कयल दावाऊं ऐं वाइदा पूरा न कया आहिनि। अॼु क़ौम जी फतह थी रही आहे। मुखालिफ़ दौर जा नंबर मुकम्मल आहिनि। इमरान खान वधीक हिकु ॾींहुं बि वज़ीर आज़म रहियो त मुल्क जमहूरियत ऐं मईशत खे नुक़सान पहुचंदो। शाज़िया तामरी वज़ीर आज़म इमरान खान खे धमकी वारो ख़त ड्रामे खां सवाइ कुझु नाहे। इमरान खान हाणे मीडिया जो सहारो ॻोल्हे रहियो आहे। हुक्मराननि मां जल्द जान छुटंदी। फैसल करीम कुंडी। सिंध हाई कोर्ट तरफ़ां नाज़िम जोखियो क़त्ल केस में पीपल्स पार्टी MNA जाम अब्दुल करीम जी हिफ़ाज़ती ज़मानत मंज़ूर। अदालत तरफ़ां खेसि 1 लख रुपयनि जा ज़मानती दस्तावेज़ जमा कराइण जी हिदायत। अली वज़ीर खे बि इस्लामाबाद मुंतक़िल करण जो फ़ैसिलो। सिंध हाउस सब जेल क़रार। सिंध जे घरू खाते नाज़िम जोखियो क़त्ल जो जांच ऑफिसर तब्दील करण जी हिदायत करे छॾी। प्रोसिक्यूटर जनरल सिंध जी तजवीज़ ते इहो ख़त लिखियो वियो आहे। प्रोसिक्यूटर जनरल सिंध मूजिबि मौजूदा जांच ऑफिसर नाअहल आहे जंहिं इख़्तियारनि जो ग़लति इस्तेमालु कयो आहे। जांच ऑफिसर प्रोसिक्यूटर खां सवाइ दहशतगर्दी ट्रोड़ अदालत में पेश थियो। जांच ऑफिसर सबबि हुकूमत खे शर्मिंदगी खे मुंहुं ॾियणो पियो। खेसि तब्दील करे क़ाबिल ऑफिसर खे मुक़ररु कयो वञे। घरू खाते जो IG सिंध खे ख़त ज़रियनि जो चवणु आहे त जांच ऑफिसर जी तब्दीली सां जवाबदारनि खे फ़ाइदो थींदो। ख़त मुबैना तौरु बासरनि जे चवण ते लिखियो वियो आहे। पंजाब जे वॾे वज़ीर उस्मान बोज़दार जी इस्तीफ़ा गवर्नर खे मिली वई। संदसि चवणु आहे त संदसि ख़ातून अव्वल जे मंज़ूर नज़र हुअण जी ॻाल्हि दुरुस्त नाहे।
पंजाब में थियल कम जी मीडिया ते मशहूरी न थी सघी। मौजूदा सूरत हाल में हुन वज़ीर आज़म इमरान खान के पाण इस्तीफ़ा जी आच कई। इस्तीफ़ा ॾेई हुन पंहिंजो हक़ अदा कयो। खान चवंदो त सियासत में बि नज़र न ईंदो। केपी में मकानी चूंडुनि जे ॿिए मरहले लाइ पोलिंग अमल जारी। 18 ज़िलनि में वोटिंग जो अमल बिना कंहिं वक़फ़े जे शाम 5 वॻे ताईं जारी रहंदो। 80,57,474 वोटर्स पंहिंजे वोट जो हक़ इस्तेमाल कंदा। 29,338 उम्मीदवार मैदान में लथल आहिनि। एबटाबाद ऐं सवात में सिटी मेयर जी सीट ते सख़्त मुक़ाबले जो इम्कान। गुड्डू पावर हाउस जे मुलाज़मनि पारां अलाउंस न मिलण ख़िलाफ़ कम छॾ हड़ताल। मुलाज़मनि पारां पावर हाउस गेट आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। जाती में ॻोठ अब्दुल्ला मोची ते पुलिस जी चढ़ाई। ॻोठाणनि जो पुलिस जी ज़्यादती ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो नारेबाज़ी। ॻोठाणनि जो चवणु आहे त पुलिस घरनि में दाख़िल थी औरतुनि ऐं ॿारनि ते तशदुद कयो। शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी खैरपुर में 3 ॾींहनि जी आलमी केमिकल साइंस कॉन्फ्रेंस। 60 खां वधीक ॾेही पर ॾेही माहिरनि जी शिरकत।